जय धर्मेस। तो इन्ना बहुत ही दवले और बहुत ही सुंदर इन्ना की कुर्से कुम्हरटोली पद्दा की धरती नू धर्मेसिन अरा चाला आयोन सारना एड़पा गही भव्य तरीका से, सुंदर तरीका से धरती पूजा मनो और एकासे धरती सिंगरचका रई और इसन धर्मेस गही और चाला आयो गही और संगे संगे सत्य गही, सरना गही, चाला गही, करम बाबस गही, प्राकृतिक गही और नम्है जितना भी शक्ति रई, हुरमी शक्ति अड्डा गही इसन शक्ति गही संचार मनो कालो। इसन जितना भी बरओर होरमर गही जिया काया नू सुख शांति ख़क्खरो और प्रेम भाव ख़क्खरो। सचमुच इन्ना नमा गे अपना स्वयं गही धर्म अख़ना चाहिए, समझना चाहिए कि मेरा धर्म कहाँ है और मैं कौन हूँ और मेरा क्या फर्ज बनता है, क्या जिम्मेवारी बनता है, इदिन अख़ना की जरूरत रई। इन्ना नम्है समाज ता आलर अपना धर्म ती भटकाव बिखराव मनर की एकदम पूरा का पूरा अत्ता इत्ता तत्ता तितर बितर मनर की पूरा ही गड़बड़ सड़बड़ मंजकादत। इन्ना नम्है बहुत संख्या रहते हुए भी नाम कमजोर एन्देरगे मंजकादत, एन्देरगे मंजकादत। इदिन नमा गे अख़आ गे इन्ना धर्मेस सारना एड़पा नू अड्डा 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 नू कोलरा लगी रई और इन्ना इदा 26 नंबर इन्ना सारना एड़पा कोलरा लगी रई। तो बहुत ही सुंदर तरीका से ई सुंदर समय नू ई धर्म आयोगन होरमर मोर गिरिम होरमर खुश रअदर? खुश रअदर का मा रअदर? होरमर खुश रअदर? तो ई बहुत ही खुशी खुशी नते ते बरचका ना धर्म आयोगर गुट्ठी और कुन सुंदर तरीका से धर्म आयो पिंकी आयो रई, आ थोड़ा सा ना धर्मेस सारना एड़पा के बारे नू संदेश चिओ। हाँ, तो जितना भी कुर्से कुम्हरटोली धरती नू बरचका एंग्है अयंग बंग, आयो बाबा, भाई बहिन, नोन्हा चोन्हा ख़द्द ख़र्रर, और जो नम्है आदिवासी सत प्राकृतिक सारना धर्म प्रार्थना सभा गही सत्य मार्गदर्शक श्री चितरंजन धर्मगुरु बाबस हूँ होरमारिन एंग्है सौंसे जिया तरले जय धर्मे। जय धर्मे। हाँ, तो इन्ना बहुत ही सुंदर गही उल्ला नू नाम कुर्से कुम्हरटोली धरती नू इन्ना जुमुरकत एका दव ले इन्ना धर्मेसिन अरा चाला आयोन धर्मेसिन सारना एड़पा इन्ना 26 कुलरआ लगी रई। ते इन्ना नाम दव कुन इन्ना धर्मेसिन सारना एड़पा नू बरआ बरआ की इन्ना धर्मेसिन महसूस नन्ना रई। और नम्है जो अयंग चाला धर्मेस गही तिंका डहरे नू इन्ना होरमम मनवा ख़द्दम कालोम एम बहुत ही ऊखा और माखा गही गड्डी नू खतरका रअदम। पहें ऊखा गही डहरे ती ओथरना खातिर इन्ना चाला आयो धर्मेस इन्ना ई सारना एड़पन एदाचा धर्म बिल्ली दगचकी रई। ते इन्ना बहुत ही सुंदर लग्गा लगी रई कि इन्ना कुर्से कुम्हरटोली धरती नू दव कुन सा धर्मेसिन सारना एड़पा कोलरआ लगी रई सखा नंबर 26 नू। तो जितना भी आयो बाबा बरचका रअदर होरमम इन्ना इसन धर्मेस ती प्रार्थना प्रवचन ननोम, जो कि नेखय हूँ जिया नू दुख तकलीफ रई, अदिन अयंग गही खेड्ड नू इन्ना तेंगोम, बीजोम, कि नम्है दुख तकलीफन हुरमी इन्ना तरकुटी अयंग चाला धर्मेस दिम ननी। एम नन नन धर्म नू होरमम इन्ना भटकरका रअदम। इन्ना नन धर्मन ती मल कालोन, इन्ना नम्है धर्म इन्ना सरना धर्म हिके। जैसे इन्ना कोड़ा कोड़ा, चारो कोड़ा इन्ना धर्मेसिन सरना एड़पा कोलरआ लगी रई। अन्नेम इन्ना नम्है सरना एड़पा नू काना रई। और जो कि डहरे नू अक्कुन मार्गदर्शक श्री चितरंजन धर्म गुरु बाबस एका दव ले डहरेन होआ लक्कर रअदस, तो होरमम इन्ना धर्म बाबा चितरंजन बाबस गही डहरे नू दिम होरमम इन्ना एकना गही प्रयास ननोम। अउन्दम बअर की एन होरमारिन एंग्है सांस जिया तरले जय धर्मे। बहुत ही दवले संदेश सचमुच और पिंकी धरम आयो गही और अक्कुन एन बओन की उपास रई, आर एन बओन की मइया निंग्है एवंदा लगे उपास रई? 3 दिन। अतरा एरा की तेंगय? 3 दिन। निंग्है नामे को? दसमनी उराँव। दसमनी उराँव 3 दिन की उपवास रई, कुर्से पद्दा नू, और बहुत सुंदर तरीका से अक्कुन अगुवाई नना गे ईर गही शक्ति ख़क्खरा लगी। निंग्है मइया तेंगय? पूजा उराँव, 3 दिन की उपास। जोर से बाय और मल मेंजकम। 3 दिन की उपास। 3 दिन की उपास पूजा मइया की एद अक्कुन पड़नू रई और धर्मेस चाला आयो आशीर्वाद चिआ लगी। नीन मइया तेंगय? एंग्है नामे हिके किरण भगत और एंग्है 21 दिन उपास रखी रई। तो किरण भगत दीदी की 21 दिन की उपास ख़क्खरकी रई, ई दिन ता धर्मेस सरना एड़पा की 26 नंबर की शाखा की मुख्य धरम आयो हिके इन्ना। और ई दव बेड़ा नू पद्दन ता मुखिया उराँव ईस गही नामे काफी अच्छा है, मेंजकादन और ईस गही स्वभाव और ईस गही नम्रता और चेरो ईस गही वक्ता है मेंजकादन तो बहुत ही अच्छा और बहुत ही दव लग्गिया। तो एन इन्ना ई धर्मेस सरना एड़पा जा लेकर ई दव बेड़ा नू मुखिया साहेबन से बओन की एन ओन्टा दव ले संदेश चिआ, ताकि निंग्है संदेश पूरा देश दुनिया नखो कि सचमुच नमा गे एकासे आगे परदना चाहिए धर्म में। जय धर्मेस। इन्ना धर्मेसिन चाला आयंगन सरना एड़पा ध्यान कक्ष उद्घाटन समारोह कुर्से कुम्बा टोला पवित्र धरती नू शाखा 26 नंबर गही इन्ना उद्घाटन मना लगी। ई उद्घाटन मंजका ती एन अर्जी ननोन एंग्है पद्दा ता अयंग बंग भई बहिनर ती कि इसन बरनर नेकआ और साक्षात सच्चे दिल ती अगर नाम चाला अयंगन धर्मे बाबासिन याद ननोत तो नम्है मझी ता, नम्है जिया कया ता दुख तकलीफ मलदव विचार हुरमी तरकुटी मनर दरा शुद्ध शांति ख़क्खरओ। और इदी तुम नाम सुख शांति प्रेम भाईचारगी एक दूसरेरिन ख़ट्टोत और सौंसे राजी नू होरमारिन इन्ना जैसे चितरंजन गुरु बाबस जे प्रचार प्रसार ननालदस, पद्दा पद्दा काला काला होरमारिन जागृत ननालदस, एन्ने हुरमी पद्दा ती दू दू गो तीन तीन गो नाम उरखोत और सौंसे राजी नू उन्दुल नाम सरना झंडा गही प्रचार ननोत और हुरमी एड़पा एड़पा नू नाम सरना झंडा गही स्थापना ननतोत। इन्ना 26 गो शाखा रई, इन्ना 26 मला कम से कम जेतना नम्है पॉपुलेशन जनसंख्या रई, आ हिसाब तुरु 26,000 एन्दा अगर शाखा मन्ना तो आद एन्दा नमा गे कम रई। से ले एन अयंग ती बिनती ननोन, चाला अयंग ती, धर्मे बाबस ती, करम बाबस ती, सूरज भगवान बाबस ती, धरती आयो ती कि हे अयंग हे बंग, एंग्है कुँड़ुख़ ख़द्दर गे, एंग्है मनवर गे, इन्ना अख़ना बलना, इन्ना गलती नंजर, इया नंजका दम एम, अदिन क्षमा ननर दरा, एमन सत्य मार्ग, सत्य डहरे एदआ, ताकि एम सत्य डहरे नू कालर दरा, सत्य की खोज ननर दरा, एम्है आल ख़द्दरिन गड्डी ती बाहरी ओथरार दरा, और एम अच्छा मार्ग नू कओम, और ओन्टा स्वच्छ समाज की निर्माण ननोम। एम ज्यादा मा बअते हुए, इवंदम बअर दरा तंग्है कत्थन दव ले बंद नंदन, और होरमारिन सौंसे जिया तरले जय धर्मेस। बहुत ही दव ले संदेश, सचमुच बहुत ही अच्छा। और ई संदेशन मेनर की नमा गे समझना रई कि धर्म ननू वालर या धर्म के प्रति सोच ननू वालर एक ही दिल ने एक दर्द मनी। नम्है मुखिया साहेबस की माध्यम से मुखर बिनती अक्कुन नाम मेंजकत है ना। अक्कुन होरमत नाम संगे संगे प्रार्थना ननोत। तक जय चाला आयो, जय सरना, एम होरमम अक्कुन प्रार्थना नना लगदम, एम्है प्रार्थना पत्तरके और आशीर्वाद चिके। जय चाला, जय चाला। प्रार्थना गोड़ लगो होरमर। लगी जा होरमर। कन्नन मिंखा। दोनों ख़ेक्खन जोड़ा। जय चाला। जय चाला। चिअर की होरमर प्रार्थना नना लगदम। एम्है प्रार्थना ननर की एम्है जिया काया नू सुख शांति, परिवार नू सुख शांति और कुर्से कुम्हरटोला पद्दा गही धरती नू दिव्य शक्ति चिअर की, स्थिति धर्म गही शक्तिन 1000 गुना बढ़बाके और होरमर गही जिया काया नू स्वयं गही धर्म के प्रति विश्वास चिताके। जय चाला। पद्दन ता चाला गही हुरमी, चाला गही शक्ति चिके, तिरसिता, ककड़ो लाता, धरम कंडो, दबनी, चुआ गंगला, खाड़ी गही आशीर्वाद चिके, हे चाला आयो, धरम कुड़िया, लूर कुड़िया गही शक्ति, करम बोली गही शक्ति, धरम बोली गही शक्ति चिअर की आशीर्वाद चिके। जय धरम कुड़िया, जय लूर कुड़िया। झंडन ती आशीर्वाद चिके। जय चाला, जय चाला, जय चाला, जय सरना, जय चाला, जय करम बाबा, जय सरना। आयो, एम होरमम शक्ति झंडन इजतालदम, ताकि जय सरना, जय करम बाबा, चल बरा चाचा।